सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ब्राइवेट गुजरात वैश्विक शिखर सम्मेलन में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि भारत के सभे कोई भरोसेमंद मित्र और वृद्धि के इंजन के रूप में देख रहलन हे। कांग्रेस ठोकरा देलक श्रीराम मंदिर के न्योता। विधानसभा अध्यक्ष कहलका कि शिंदे गुट महाराष्ट्र में असली शिवसेना है। बेगूसराय, बांका और मधुबनी में सीपीआई लड़त लोकसभा के चुनाव। बिहार के नया विभाग खेल मंत्रालय के भार युवा संस्कृति मंत्री के देल गेल। मणिपुर सरकार राहुल गांधी के भारत जोड़ो न्याय यात्रा के लेके मंजूरी दे देलक। 14 तारीख के बाद यात्रा होत शुरू। राज्य के सभे मेडिकल कॉलेज अस्पताल से बस स्टैंड और रेलवे स्टेशन के बस सेवा से जोड़ल जाए। 1100 किलो के दिया गुजरात से अयोध्या पहुंचल। चार मीनार एक्सप्रेस डेकन स्टेशन पर ओकर 3 गो डब्बा पटरी से नीचे उतर गेल। मरला के बादो पाकिस्तान के जनरल परवेज मुशर्रफ पर मौत के सजाए है बरकरार। ड्रग्स तस्कर मासियास के जेहल से भागे के बाद इक्वाडोर में 60 दिन के आपातकाल घोषित कर दिल गेल है। अमेरिका के कैकन राज्य बर्फबारी से त कैकन बाढ़ से त कुछ जगह तूफान से परेशानी बढ़ल है। हुती विद्रोही लाल सागर में नाव पर कैलन ड्रोन से हमला। भीम आर्मी के समर्थक गया एसपी कार्यालय के सामने कर रहलन हर प्रदर्शन। पुलिस कैलक लाठीचार्ज, छोड़ल आंसू गैस के गोला, 10 गो कार्यकर्ता के कैलक गिरफ्तार। कालचक्र मैदान बोधगया में बौद्ध महोत्सव के तैयारी शुरू हो गलक है। टनकुपा के भेटौरा पंचायत के मुखिया अनीता देवी के प्रमाण पत्र कोर्ट निरस्त कर देलक। वहां फिर से हो सका है चुनाव। और अब कुछ खेल के समाचार। अफगानिस्तान के साथे भारत के पहिलका टी20 मैच आज। विराट कोहली आज के मैच में न खेलतन। डेविड वार्नर के जगह ऑस्ट्रेलिया अब ग्रीन के टीम में शामिल कैलक है। नोवाक जोकोविच आउ सिवियाटेक के है शीर्ष वरीयता प्राप्त। दक्षिण अफ्रीका दौरा लेल भारतीय पुरुष हॉकी टीम के घोषणा कर दिल गेल। टीम के कप्तान होतन हरमनप्रीत। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।